कि श्रद्धा बाटे तने दिल में एडमिशन कराई जी। अरे एडमिशन कराई जी तो सुनिए नीतीश चाचा सोनुआ के पढ़ाई जी। हाँ तो का हाल बा ये भैया लोग, हमनी के तो हाल चाल ठीक बा, बाकी सरकार के हाल बेहाल बा। काहे से कि एगो छोटा मोटा सोनू बाबू पूरा बिहार सरकार के हिला दिया है। सोनू बबुआ के बस इतने सपना बा कि पढ़ लिख के एगो अच्छा आदमी बन जा, तो वो सरकार पेंचड़े मार देले बिया। आगे सुनी बबुआ का कहता, एगो आईएएस बने के बाटे सपना हो, तो हमारा दिलवा में श्रद्धा बातना हो। तो ये भैया लोग धन्य है हो सोनू बाबू जेकर सपना बा कि आईएएस बनो, आना तो पूरा यूपी बिहार के लइकन के एक ही सपना रहेला दुल्हा बने के। बताई तबो वो लइका के सरकार मदद नइखे करत। ई कैसन सरकार बा ये भैया कि एगो आईएएस बने के बाटे सपना हो, तो हमारा दिलवा में श्रद्धा बातना हो। तो बिनती बाटे तने हमार सपना पुराई जी। अरे सपना पुराई जी तो सुनिए नीतीश चाचा सोनुआ के पढ़ाई जी। तो ये भैया लोग एगो लड़का के पढ़ावे में सरकार के हालत खराब बा, तो समझ जाई कि बाकी लड़कन के कौन दशा होई। हम तो इतने कहब कि पेटी बहुत भरा गई, अब तनी जनतो के कुछ भला हो जाओ। अरे सोनू बाबू के पढ़ा लिखा देव, आईएएस बन जाइए तो अपने देश के भला होई।